अब हाथी रे माथे चढ़न तोरणा में लेन जावण दुकान। अब उणने तो हाथी देखियोड़ो नी। एन रामू कहो, इतो मोटो पाडियो और इते मोटे पाडिये रे माथे मने बैठायो। अरे, इण पाडिये रे लारे ही पूंछ नो आगे ही पूंछ, यो की करे? बणजारे कोन में कहो, रामू हाको मत करो, पाडियो कोनी हो, हाथी है, हाथी। आज आपने एक बात सुणावों, वो आपणी बात है अकल और भाग्य री। भाई, इण संसार रे मां अकल बिना ही काम हाले कोनी और भाग बिना ही काम हाले कोनी। अकल मां घणी वे न अगर भाग वारो नी देवे तो ही मिनख रो काम हग नी सड़े। और भाग अगर साथ परो देवे और मां अकल नी वे, अकल निकल जावे तो ही काम ताबे आवे कोनी। तो एक बार कई है, भाग्य और अकल रे आपस रे मां कोई बातचीत हुई और अकल कई कहो है, भाग्य ने कहो कि मैं इण संसार रे मां सबों बड़ी हूँ और आप हूँ ही बड़ी हूँ। यानी जिण मिनख रे कने मैं नी हूँ नी, तो समझ लो वो मिनख कोई काम रो है कोनी। भाग्य कहो नहीं, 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 आ बात तो हो ही नी सके। जिणरे हाथे मैं अगर जाऊं और जिण वास्ते मैं जागतो रहूं नी, उण आदमी रे जीवन रे मां तो पसे कह दियो नी, खुशियों ही खुशियों रहवे। कोई बात री कमी वे ही नी, रही नी। अकल कहो मैं बड़ी हूं, भाग्य कहे मैं बड़ो हूं, तो अपन दोनों रो न्याय करवा दो। तो न्याय करी कुण? तो नेम हूं न्याय करो तो न्याय अपनो अपने आप हो जाए। तो भाग और अकल दोनों आपरो न्याय करावण सारू वे है जो मृत्यु लोक रे मां आयगा। तो मृत्यु लोक में आपस में बात करी, कोई करोड़पति है, लखपति है, जो पैसा वालो है, उण मिनख रे माथे अजमाइश करो जणो तो बराबर अजमाइश वे कोनी, क्योंकि वो तो पहला हूं ही धनवान वे, पहला हूं ही वो तो आप जणो होशियार वे, उण कने धन घणो ही वे। तो भाग कहे उण माथे तो अजमाइश करो ही कई। अजमाइश तो उण मिनख रे माथे करो जको गरीब है और उणने है जको मैं साथ देवूं न वो धनवान हो जावे। और अकल ने कहो थे भले ही उणने मूं बाहर निकल जाजो, आपरे बिना ही मैं उण आदमी ने न्याल कर दूं। तो अकल और भाग्य यूं करता बात करता करता एक गांव रे मां आया। एक गांव रे मां बहुत गरीब आदमी रेवतो, माँ और बेटो दोनों रेवता। और आप जाणो टेम रो हीदो बड़ी मुश्किल उन्हें प्राप्त होतो। तो वो लड़को गांव रे मां किसानी पणे रो काम करे, पर वो खेती इतीज कर सके जिणने 4-6 महीना ही वो हीदो घर में हला सके। और वो है जको गरीब किसान हो, एन अणे जको अकल भाग्य ने कहो, हुण भाग्य मारी बात हुण। वो जो किसान है, इण किसान रे मूं मैं निकल जाऊं बारे, और भाग्य ने कहो थे है जको इणो साथ दे दो, थे इणो साथ दे दो और मारे बिनो है जको इणे थे न्याल कर दो। तो अकल कहूं है कि उण किसान रे मूं बाहर निकल गई। वो किसान हो जिणरो नाम हो रामू। अब उण रामू किसान रे मूं अकल तो निकल गई और भाग है जको रामू रो साथ देणो शुरू कर दियो। अब वो भाग है जको रामू रो साथ देवे, अड़ने तो बराड़े रो टाइम आयो। अब रामू कने घणा पैसा तो हा कोनी। अब रुपया आलो मिनख वे तो वो तो घर में 2-5 रुपया रो अगर नुकसान हो जावे नी तो वो सलाह दे, पर कने अगर रुपया नी होता वे तो उण मिनख रे आप जणो बिल्कुल सले कोनी। अब रामू रे कने तो आठ आनो ही नी, रुपयो ही नी, एन वो तो है जको बड़ी मुश्किल हूं आपरी आजीविका चलावे। और भाग है जको रामू रो साथ देवे पूरो। अड़ने तो वराले रो टाइम अवगाळ माथे आया और रामू कहूं कीनो आपरे खेत रे मो हूड़ करने वास्ते जावे। अब रामू हूड़ करने वास्ते जावे, हाथ रे मो है जको कोदाली ले ली, कुवाड़ी ले ली और सीधो है जको वो आपरे खेत रे मो गयो। अब वो खेत रे मों जा एन आपरे हूड़ करणो हुरू कियो। एन ज्यों ही है जको वो हूड़ करणो शुरू कियो ही जो, उण समय रे मों वा धरती खोदणी हुरू करी, मों है जको होने री ईंटों निकलणी हुरू। अब वे सोने री ईंटों निकलणी हुरू हुई, अण देखियो, अरे भगवान, ओ कई बात है, म्हारे खेत रे मों ए पीला पीला भाटा निकले। अब रामू रे कहूं एक अकल है जकी मों निकल गई, और भाग तो घणो ही साथ दे, पर रामू रे मों जकी अकल ही नी, वा अकल है जकी बारे निकल गई। अकल है जकी वा बारे निकली। अब रामू ने बे पीला पीला भाटा र भाटा दिखे। रामू ने वे पीला भाटा दिखे, उण समय मों रामू देखियो अपनो खेत खराब हो गयो। अण खेत रे मों खेती कियोड़ी अपने तो बिल्कुल काम आवे कोई नहीं। अब रामू कहूं कीनो, वे भाटा है जको भेळा किया, भेळा करन कने एक कुंडो हो, एन उण कुंडे रे मों वे भाटा परा नोख एन आपरे घरों में रवाने हो गयो। अब वो कुंडे रे मों भाटा नोखन आपरे घरों में रवानो होयो। मार्ग रे मों हमें उण गांव रे मों एक सेठ हस्तीमल जी। हस्तीमल सेठ है जका बहुत बड़ा सेठ हा, व्यापार कने घणो ही हो, रुपया कने घणा ही हा। आप देखो, हाथ घाले उठे भरीजे ने पग दे उठे कळीजे, माया रो तो पछे कोई पार ही नी। अब सेठ हस्तीमल हमें आया, एन कुंडे रे मों आप जाणो बे ईंटों ही जकी पीली पीली होने री ही, पर उण है जको रामू रे मों अकल कोई नी। अकल है जकी आप जाणो निकल गई, भाग तो घणो ही साथ दियो, होने री ईंटों मिली, पर जको मों अकल नी जणो उणने वे भाटा र भाटा लागे। वे भाटा लागे जणो हमें हेठ जी आया ने पूछ्यो, रे रामू, कहूं लेन जावे भाई? के इणे मों तो ए भाटा है। तो इण भाटों रो थू कई करी? के वो घरे ले जा ने म्हारे गाय है, जको गाय रे वास्ते ठोण बणाऊं। हेठ जी के, रामू, ए भाटा मने दे दे, मैं बणाऊं भाई ठोण, और थू है तो थारो मेहनतोणो ले ले। रामू कहे, हेठ जी, मेहनतोणो दो तो एड़ी कई घणी बात नी है, क्योंकि मैं ही बहुत बड़ी मेहनत करने भाटा लाया है, मैं निकालिया है, पाछे मैं कुंडे रे मों घालिया, लेन अब घरे जाऊं। सेठ जी कहे, थारे मेहनतोणो थने दे देऊं, म्हारे भेळो हाल जा। वो रामू हेठों रे भेळो भेळो सेठों रे घरे गयो परो। अब सेठ जी आगले बगेड़े लेन जावे नी, जणो तो भले कोई मिनख देख ले, अब होनो तो अंधारे में सोनो को रे। सेठ जी लारले बगेड़े रामू ने कहे, थू मों आ जा। अब वो रामू जी सेठ जी रे घरे गयो, बे होने री ईंटों ही जकी साइड रे मों खाली कर दी। सेठ जी आपरे मुनीम ने कहे, मुनीम जी, थे यूं करो, रामू ने कुंडो भर बाजरी दे दो। रामू रे घरे हीदो होई। अब रामू ने ठा हो बाजरी एक कुंडो लेन जाओ तो 15 दिन कोनी, महीनो ही अपने माँ बेटे रे तो म्हारे हीदो खूटे कोनी। अब आ तो बाजरी रामू ने साफ साफ दिखे हो, वो होनो हो तो रामू ने भाटा दिखे, क्योंकि मों अकल कोई नी। अबे देखो रामू वो हीदो लेन घरे गयो, एन दूजोड़े दिन भले वे भाटा निकलिया लेन है जको दे हेठ जी रे घरे। और हेठ जी रे घरे वे होने रा भाटा तो दे दिया, एन कुंडो भरन बाजरी लेन आपरे घरे गयो। अब यूं करते करते 7 दिन तक बे होने वाली ईंटों तो हेठों ने दीनी, कुंडा भर भरन धोन घरे लेन गयो। अब यूं करते करते आप जाणो, अड़ने तो जो खेत बावणो, बरसात ठीक सर होगी, जोरदार हुई, पर है जो 2 रुपयों री जरूरत पड़ी। अब अण रामू देखियो बीजो किण कने जाऊं, सेठ हस्तीमल कने जाऊं, वे ही अपने 2 रुपया उधारा उसेणा दे सके। रामू सेठ हस्तीमल कने जान कह्यो, हेठ जी, म्हारे है जको 100 रुपया उधारा सहीजे। हेठो कह्यो, रामू, थारे वास्ते कोई मना है? थारे उधारा सहीजे तो भले 100 कोनी, 200 लेन जा। अब हेठो ने लाखों रुपयों रो धन दियोड़ो, 100 रुपया रू हेठ नटे के वास्ते? हेठ है जको 100 रुपया लान रामू रे हाथ में दे दिया। रामू कहे, हेठो, थे है जको म्हारे नाम में लिख दो। अब हमें तो खेत बावां, मगर महीने लाटा लेवो नी, जणो थोरा रुपया मैं ब्याज सहित जको पासा दे, 1 रुपयो ही थोरो नी राखूं। पर सेठ जी, आज म्हारे कने आटो नहीं है कोनी, जणो मैं थोरे कने लेवण आयो और मगर महीने थोरा रुपया पासा दे काढ। अबे जको सेठ जी कह्यो, थे थोरे वे जणो आराम हूं दे दीजो, मने कोई होस ही कोनी। अरे रामू, थोरा रुपया कठे जावे भाई? बीजो वे तो कोई ऐट पैट ही लो, कणाई नोमा लेखो करो, अंगूठा ही दिराओ। थोरा रुपया कठे नी जावे, थे तो आराम हूँ मगर महीने दो, पो महीने दो, फागण महीने दो, सैत महीने दो, होमले वराले रे दो, थोरे कने वे जणी थे तो मने दे दीजो। रामू है जको बहुत बड़ो राजी हुओ। अबे जको वो कहे नी, हमजू तो हम ही विसारे, हमजू तो हम ही विसारे, ऊंधी विसारे औंधा। एक वाड़ी में नीपजे मूला न कोंदा। एक वाड़ी रे मोई नीपजे। यानी जिणे मो अकल नी है नी, वो हमेशा हक री बात रो ही है जको वो बिगाड़ो करी। हक री बात करो ती वो अवड़ो देई, उण बात ने काटी, क्योंकि उणे मो अकल नी वे, अकल री कमी वे। अब वो रामू आपरे 100 रुपया लेन घरे आयो। घरे परा लान अठी अठी आपरे अड़ोसियों पड़ोसियों ने पूछ्यो, भाई थे थोरे खेत रे मो काई बावो? तो कणी कह्यो कि मैं तो मारे खेत रे मो भाई गवार बाऊं, कणी कह्यो मूंग बाऊं, कणी कह्यो मोठ बाऊं, और कुणी बोलियो मैं तो बाजरो बाऊं। अब रामू कह्यो तो मैं मारे खेत रे मो काई बाऊं? रामू रे डेरी जमी थोड़ी हकरी ही। और कणी सलाह दीनी, रामू, थारे जमी डेरी री है, थू यूं कर जवार वा दे। और जवार रो डोको मीठो वे, एन सारो बढ़िया बहुत सुंदर वे, मीठो वे, थू यूं कर जवार वा दे। अब रामू तो आप जणो क्यों विचार करे, बे हेंग मूंग मोठ वावे तो रामू ही मूंग मोठ वा दे, पर नहीं, अब रामू रे खुद रे होसण आली मो बुद्धि नी, भाग घणो ही साथ दे पर मो अकल नी, कहे हाँ तो आपणे जवार ही वाऊं। रामू गयो बाजार जको घणी हारी जवार लेन आयो। एन पसे धोबा भर भर ने भाई एक बेवटो हळ लायो और जोड़ी लाई बळदों री। रामू ने खुद ने हळ सलावणो आवतो, 10 दिनों रे मो 10 हळली खेती है जको पार कर दी। हैंग 10 हळली भों रे मो जवार वा दी। माँ ने कह्यो, माँ, मैं जवार वाई है और जवार रो डोको बहुत मीठो वे। एन आपणे जवार घणी होई, बेसन जवार ही खाओ आपणे कहीं। तो उण बूढ़ी माँ इन कह्यो, बेटा रामू, थारे ढूके जको थे बा दियो न बहुत ही बढ़िया काम कियो। एन खेती भगवान हूँ प्रार्थना करूं जको थारे खेती हकरी पाकी। अब रामू है जको खेती रो पूरो ध्यान राखे, अड़ोस पड़ोस वही खेती रो ध्यान राखे। एन अड़ने है जको आ लेलावती फसल, जोरदार फसल हुई। एन बराबर पूंकड़ों री टेम हुई, लोग है जको खेत रे मो पूंकड़ा तोड़े, एन हेक हेक ने उठे हीम रे मो जीमे खेतों रे मो। एक दिन अण रामू ने हेलो कियो, कह्यो, रामू, आवरो रे भाई, मैं ही पूंकड़ा खावां, थने पूंकड़ा खवाऊं। अब रामू पाड़ोसी हो, एक दूसरा मिनख हेलो करता सा। अब रामू घणी बढ़िया मिनख हो, हकरो मिनख हो, अकलवान हो, पण उणी अकल है जकी बाहर निकल गई, क्योंकि अकल और भाग्य आपरी परीक्षा करता ही आप जणो माध्यम होण रामू ने बनायो। अब एक दो दिन पूंकड़ा पाड़ोयां रा खादा, एन रामू कह्यो, एक दिन मारे पूंकड़ा खाओ कोन हालो कन खेत में। कह्यो, रामू, थारे तो जवार वावड़ी है, कई करो, जवार ही हेकन जीमो आपणे, कहो, हालो तो खरी। तो अड़ोस पड़ोस में हाँ 8-10 लोग वे भेळा भेळा रामू रे खेत रे मो गया परा। और रामू जवार रा 8-10 है के जको बे हटिया तोड़िया है, ले जान वायदी बाळ ने हेक ने हेके जणो कहूं कलर है जको रंग चेंज वे, कालो पड़ जावे। और वे माळ परान एक एक बूको हेंगों ने दियो है। एन उण समय रे मो लोगों मुंडे रे मो खादा न कोरा काकरा ही काकरा। कह्यो रे रामू, थारे खेत रे मो तो कोरा काकरा और थे जको जवार करन मोने काकरा खणा दिया। रामू कहे, हो ही नी सके कि है कीर को थे काकरा। अब उण जवार रे मो कहूं है कि हीरा न मोती निपजिया। पर जिण मिनख रे देखुड़ी नी वे जकी चीज, और उण चीज री उण वास्ते कोई कीमत नी है। और जिण चीज री जिणने पारख वे, देखुड़ी वे, तो उणे वास्ते सब कुछ कीमत होया करे। वे लोग तो आप आप रे घरे गया न अण माथे रे हाथ देन रामू मोळो पड़्यो। बड़े स्यारे हटिया तोड़िया न माळ न देख्या न मो तो काकरा ही निकलिया, में हीरा पन्ना हा, हीरा मोती हा, पण रामू ने कहूं उण चीज री पारख नी। रामू रो भाग साथ दियो, जको जवार रे मो हीरा मोती पका दिया, पर मो अकल नी, जणो बे काकरा लागे। पहल के बे होनो भागू मिल्यो तो उणने भाटा लागा, हीरा मोती भागू मिल्या तो इणने काकरा लागे। रामू माथे रे हाथ देन बहुत बड़ो पछतायो, रे हमें केड़ी करी, आ खेती मैं काटूं, एन इणो ध्यान लेवूं के ठा है, डोको तो काम आई, सारो तो काम आ जाई, पण अन्न बिनो तो ठोके रे। पर आप यूं करो, ऊबोड़ी खेती कोई ग्राहक वे तो है जो और जो दे दो, पर ऊबोड़ी खेती अपणे गांव में तो कोई लेवाळ है कोनी, कुण ले भाई? हैं? कांकरा मों पाकां खेती रे हाथ कुण घाले? और मिनख तो गांव रे मों हाको फूट गयो। गांव रे मों हाको फूटो, रामू रे खेत रे मों तो जवार कोनी न कांकरा है। रामू ने ठा पड़्यो, कोई सेठ साहूकार ने ठा पड़ गयो नी, वे ही अपणी जवार तो खरीदे कोनी। अब रामू है जको मोळो पड़्यो, मोळो मोळो घरे गयो, माँ ने बात करी, माँ, मैं जको वाई तो जवार है, पण जवार रे मों कांकरा हुया। कहो बेटा, जवार रे मों कांकरा कीकर होया? कहो माँ, होया जके में कोई फर्क है कोनी, पण हमें तो कोई लेवाळ वे तो ऊधड़ी खेती दो री, पैया कोई देतो वे तो पैया लो रा। अड़ने जको आप जणो कोई 400-500 बळद लिवड़ा ने एक बणजारो, और कने 100-200 आदमी, 400-500 बळद, एन में उणी रामू रे गांव रे बारे आन जको डेरा दिया। डेरा दिया न आए जको देखो, हमें हीरा वे जका अंधारे में सोना को रे। बणजारो उण खेत रे मों आयो, देखे तो बे हीरा पन्ना है जको समके। बे हटिया तोड़े मों हीरा पन्ना। और बणजारे मन में विचार देखियो रे, ओ किणो खेत है भाई? और अण खेत रे मों इत्ता हीरा पन्ना, और हीरा पन्ना खेत रे मों पाको तो न्याल हो जाई। बणजारे देखियो है जो यो खेत अपने परो दे, तो आ जवार काट दो पे ले जाओ अठो। तो बणजारे अठी अठी आपरे आदमी ने बुलाने कहो, खेत किणो, जाओ पतो लगान आओ, गांव रे मों जाओ। बणजारा दो आदमी सीधा गांव रे मों गया और फिरता फिरता गांव रे मों गया और कने पूछियो, अरे वो नाडी रे लारलो खेत किणो है? वे पूछता पूछता आगे गया और कणी कहो, नाडी रे लारलो खेत? के हाँ, वो तो हुण रामू रो है। और रामू रे घर रो पतो बतायो। उण समय रे मों सब फिरता फिरता उणे जको रामू रे घरे गया परा। अब वे रामू रे घरे गया है। रामू ने आधी रात रा हेलो कियो, रामू बैठो हो। रामू बैठो है, बोलो भाई, रात रा हेलो करणो, कांई काम पड़्यो म्हारे हूँ? क्यों मने रात रा हेलो करो? उण समय रे मों कहो, रामू, म्हारे जको हेठ जी थोने बुलावे, बणजारे रो कहो। काम कांई है, मने इण बात रो पतो कोनी। रामू रात रा ही उण बणजारे कने गयो ने बोलो, कहो रामू, वो खेत थारो? कहो म्हारो है। तो म्हारे कने है 400-500 बळद, 400-500 बळद है, बळदों रे खावण वास्ते कोई हमें घणो है जको सारो है नहीं। एन म्हारे कहूं सारो री जरूरत है, और थारो खेत है जी दे दे ऊबोड़ो, तो आज का तो मैं बळद इने थारे खेत रे मों सार दूं। और दो दिन अठे रहूं तो मैं अठे बळद सारूं। रामू कहे, पैया? पैया थोने दे दूं पूरा 200। रामू मन में राजी हुआ, रे वाह रे भगवान वाह। खेत रे मों तो आ जवार वाई ने भाटा निपज्या, और भाटों रे बदले मने 200 रुपया मिले। कितो बणजारो कालो है, और बणजारे रे मों तो बिल्कुल अकल है कोनी। अब आप जणो मूर्ख आदमी होई नी, उणने हमें हमजू आदमी कोई बात करी तो उणने में बिल्कुल वो मूर्ख लागी। इण वास्ते मूर्ख आदमी को कदी बहसबाजी करणी नी। मूर्ख कह दे कि यूं है कि हाँ भाई थू हासो, थू कह जो सही, हाँ भाई यूं ही है। क्योंकि मूर्ख आदमी वाद करो नी तो वो ज्ञान में तो कईं हमजे कोनी, इतनी बहस करी, इतनी बहस करी, वो आपरे हमें आपरे बराबरी रो करन छोड़ी, और बराबरी रो कर परो, एन पसे जको उण होमले रो बहुत बड़ो अपमान करन छोड़ दे। इण वास्ते मूर्ख को कदी बहसबाजी नहीं करनी। रामू रे मों अकल नी, अकल निकल गई, और बणजारो है जको रामू ने बिल्कुल मूर्ख लागे, और बणजारो बहुत बड़ो होशियार, 200 रुपया देन पूरो खेत खरीद लियो। रामू तो आपरे घरे जान सुख री नींद सूतो है, क्योंकि माँ ने कहो, माँ, ये 200 रुपया पकड़ ले, मों मेल आवळ, क्योंकि एक मूर्ख आदमी मिल्यो, एने भाटा है तो ये जको उण पूरो खेत ऊबोड़ी ज्वार खरीद। लाटो लेन सारा पाणी हैंग बेस्या हो तो 200 को आवत नी, क्योंकि खेत रो तो खराब हो गयो। और मैं अब आ लहरावती फसल एन बणजारे देखण में बढ़िया लागी, बणजारे 200 में खरीद लीन, ओपे तो न्याल हो गया। हुआ भाई, दिन उगो, एन बणजारे कहूं कीनो बा फसल है जकी हैंग काट दी, एन बे उन्हें जको जवार रा हटिया है नी, वे हैंग बोरां रे मां भरन बळदों रे माथे घाल दिया। क्यों आदमी 500 हा कने, 10 अड़ली खेती वाढते टेम को लागे, 4 घंटा ऊं भेळी कर दी। अन बे डोका हा जका बळदों ने सार दिया और हटिया हा जका हैंग भेळा करन बोरों में घाल परान वांने कह्यो, भाई थे यूं करो, थे तो अठूं जाओ परा। वांने रवाना कीना के थे तो सीधा दिल्ली जाजो परा। और मैं उठे दिल्ली आऊं नी, उणे बाद रे मांय पोटका खोलणा है। और म्हारे आया हूं पहला थे बिल्कुल पोटका खोलजो मती। जे थे म्हारे आया हूं पहला अगर पोटका खोल दिया, तो पछे म्हारे हरको भूंडो कोनी। अबे बणजारा रे आदमियां कह्यो, सेठ जी, थोरे बिनो म्हे पोटका क्या वास्ते खोलों? म्हे तो म्हारे थोने अडीकों, और थे थोरे आयो पछे म्हे पोटका खोल द्यां। बणजारे आपरी बाळद रवाने कर दी। और उठ मारग रे मोई कोई बणजारे रे, अब राजा महाराजा वेता ने बे बणजारे रे को हैंग हैंदा होता। बणजारो इण नगरी हूं इण नगरी में, इण नगरी हूं इण नगरी में, एक दूसरो फिरतो फिरतो व्यापार करतो। तो राजा महाराजा ने वो कई एक टैक्स रे रूप माथे कुछ पैसा देता, जणो राजा तो दोस्ती ही, मित्रता ही। बणजारे रे एक राजा हूं कोई धर्मेलो हो, बणजारे वोने तो बहीर कर दिया ने कह्यो, भाई बेटा, भाई साहब रे, राजा साहब रे जावो, मिलण जावो, अन पछे जको न जाणे 4-6 महीना, 12 महीना, 2 साल लाग जावे पाछा आवता, राजा हूं अबे मिलण जावो। बणजारो है जको राजा रे दरबार में गयो। अड़ने ओ सुबह दिन उगती रामू कहूं कीनो, वो सेठ जी कनूं पैसा लाया नी, वे पैसा पुगावण को सेठ जी ने कह्यो, लाओ भाई, थोरे सेठ जी ये पैसा जमे कर दो। सेठ जी कह्यो, रे रामू, थे ओ कई कीनो भाई, थे मगर महीने रो कह्यो अन पैसा तो पहला ही लेन आयो। सेठ जी, म्हारे जको फसल है जकी मैं बेच दी और रुपया थोरा दे दूं। रुपया दिया ने कह्यो, थोरो ब्याज बीजो कितो वे? के ना, थोरे कनूं ब्याज लेणो। को नहीं सेठ जी, व्यवहार मिनख रो चोखो राखणो और जितो थोरे ब्याज वे नी, ब्याज वटो वे जको पूरो पूरो ले लो। सेठ जी ने ठा है के आपणे तो होने रा भाटा लेवड़ा, ब्याज लेन कई करो। सेठ जी के ना रामू, थारे कनूं म्हारे ब्याज लेणो। अबे जको रामू मन रे मो राजी हुओ, बहुत बड़ो राजी हुओ। ओ हो, सेठ जी तो आपणे कनूं ब्याज रा ही पइया को ले। रामू सीधो घरे आयो, 100 रुपया बच गया। अबे जको 100 रुपया बचान रामू तो आपरे पासो घरे आय गयो। अन अठीनू देखो, ओ बणजारो जी राजा रे दरबार में गयो, उठे हमासार पूछ्या, हालचाल पूछ्या। राजा बहुत बड़ा राजी हुआ, भाई धर्म भाई बणजारा आओ, बणजारा आओ, बणजारा आओ। थोरे बाळद वगैरह कठे? के बाळद तो मैं दिल्ली में रवाने कर दी। और वे 3-4 दिन दिल्ली पूग जाई, जेड़े मने जको लारे लारे पूगणो है। अब राजा शाम रो समय होयो, बणजारो ही बहुत बड़ो व्यापारी हो। राजा वे महफल करन ढूका, बणजारे ने कह, लो भाई साहब आओ रा, थे ही रोटी जीम लो। वे महफलों करी, महफलों में बातों बातों रे मां जको ऐसी बातों लागण ढूकी। और बणजारे ने कह्यो, बणजारा, बाकी काम काज तो ठीक है? कह्यो, महाराज, बाकी तो हमें थे मत पूछो बातों, काम काज तो जोरदार है। अन जठे मीट पड़े उठे ही हीरा मोती नीपजे। बणजारे यूं बात कर दी और राजा कह्यो, आ ई बात हासी है सा। और हीरा मोती मीट पड़े उठे नीपजे है, म्हारी है जको रड़ी रेट है और जमाना भगवान देन लोग कमावे घणो ही है, सब बढ़िया है। के लोग कमावे घणो ही है, बोरे हीरा मोती नीपजे? के हाँ, हीरा मोती नीपजे, हमें राजा तो धोन ने हीरा मोती कह्यो। बणजारे कह्यो, महाराज, एक आदमी एड़ो है, जको खेती बावे कोनी ना, हाथ लगावे तो हीरा मोती हो जावे। राजा कह्यो, बणजारा कई बात करे? बात हासी करूं, हैं, बात हासी करूं। एड़ो एक आदमी है, नाम है रामू, और वो किसान है। अन कोई है जको मैं वने पूछ्यो नी, कोई ठाकर है गांव रा, पर वो रामू नाम है, वो किसानीपणे रो काम करे और बहुत ही अच्छो आदमी है, शोभा कर दी। पर वो उणे मो गुण केड़ा के वो खेती बावे तो हीरा मोती नीपज जावे, कोई चीज रे हाथ दे तो सोनो हो जावे। राजा मन में विचार देख्यो, एड़ो आदमी है, के वो बणजारा, म्हारे एक बाईसा है वड कंवर, और उणरो है जको ब्याव करणो है, और मैं राजा हूँ, थू म्हारे भाई है, तो वा म्हारी बेटी है जकी आपरी बेटी जैड़ी है, क्यों नी एड़ो बढ़िया कोई आदमी वे तो उणे हाथे हगपण कर दो। बणजारे ने कह्यो। बणजारे कह्यो, महाराज, म्हारे तो काम है, एक रुत मैं दिल्ली जाऊं, ठा हो, 3-4 दिन अठे जेज कर ली, ब्याव हुयो तो 4 दिन जेज हो जाई, और 4 दिन अगर जेज वेगी, 4 दिन अगर जेज वेगी तो उणे बाद रे मो वे धन उठे जान खोल देई। और धन उठे ले जान खोलियो जणो आपां ने धन वो हाथ आवे कोनी के लोग लूट लेई। उण जवार रे मों सब हीरा पन्ना है। अब बणजारे कह्यो, महाराज, मने तो जाणो पड़ी। बणजारे ने कह्यो, थारे कितो ही उतावळो है तो मैं थने कांई कह्यो, पण बेटी रो हगपण थने करणो पड़ी। और अच्छो लड़को वे, थूं जा हगपण कर ले, उतावळ मत कर, 2 दिन जेज कर ले। राजा री बात बणजारे हूं टाळीजी कोनी, और टाळे तो राजा रे तो रोज आवणो पड़े। कह्यो, महाराज, लड़को रेडी है, मैं हाथों हाथ हगपण करन आऊं थे को तो। और तो हगपण जान करन आवरो। अब राजा ने पहला होबा कर दी, पसे बुराई करे तो राजा सजा दे दे। बणजारो सीधो उण रामू रे गांव में गयो। रामू रे गांव में गयो तो सीधो जान लड़के ने तो कहीजे कोनी थारो ब्याव राजा रे अठे कराऊं। मिनखों ने अठी अठी पूछ्यो भाई, अब उणने बणजारे ने पूरो ध्यान हो, जके रे खेत रे मों हीरा मोती नीपजे और उण मिनख ने ठा नी पड़े, काकरों रे भाव वो वेच दे, तो वो तो मूर्ख ही है। बणजारे ने पक्को ठा हो वो आदमी मूर्ख है, पर मूर्ख अपनी बात माने कोनी। गांव रे मिनखों ने कह्यो कि भाई उण रामू ने अगर कोई बात मनावणी वे, अन मैं चाहूं रामू ने परणा दूं, पर रामू किणी बात माने है, वो किणी बात राखे। जणो गांव रे मों कोई जानिया मानिया मिनख हा, वो कह्यो भाई यूं है बणजारा, वो आपरे काकू है, एक काके री बात माने, बीजे री बात वो बिल्कुल माने कोई नहीं। जाओ है जको ने काके कने जाओ। बणजारो जान काके ने कह्यो, रामू आपरो भतीजे है, हां सा म्हारो भतीजे है। तो राजा री राजकुमारी वडकंवर है, जिणो ब्याव करणो है, रामू रे हाथे उणो ब्याव करा दो। आ बात करी उण रामू रे काके कह्यो, मोरे कने तो कोई लेण ने देण ने कईं कोनी, मोरे रेवण ने घर बार ही कईं कोनी। और मैं राजा रे उठे जान तोरण बंधावण लड़के ने, अठे ले जान उण वडकंवर ने बैठाऊं कठे? के थे बीजो होस ही मत करो, पइया हूं दूं। थे फटाफट नीमी लगाओ, हकरा है जको घर बार बणाओ, अन थे जको मारो कहणो मानो, उण रामू ने बींद बणाओ, ब्याव री तैयारी कर लो। अब उण रामू रे काकू मन में विचार देख्यो, बणजारो के पइया दूं, बणजारे अड़वड़ में है कईं, और बणजारो पैसा दे के वास्ते, कईं लालच है भाई ने। पर खैर भाई राजा है जको इने पैसा दिया होई जणो कहतो होई। जान उण रामू रे काको रामू ने कह्यो, भाई रामू, थारो है जको ब्याव करावां राजा री राजकुमारी वडकंवर रे हाथे। कह्यो, काको सा, उठे तोरण बांधो, उण घरों ने आपे जानो हूं पूगों कोनी, आपों बोरी सामर्थ्य नहीं है, आपणी बोरे हमें बात करने री हैसियत ही नहीं है, अपने मारे घरे तो पूरा चार झूंपड़ा है, कठे लान उण राजकुमारी ने बैठाऊं? कहे उण बणजारो पैसा पूरा दे, थे थारो होश मत करो। बणजारे कह्यो, रामू होश मत कर, जित्ता पैसे सहीजे जित्ता मैं देऊं, थूं थारे बढ़िया है जको हवेली निर्माण कर दे। अब रामू देखियो रो बणजारो तो हागे ही है अपने कनूं, ओ खेत रे मोलो है जको जवार खरीदी जको, अने ओ पइया दे तो अपने कईं है, बणा दो हवेली न तो हालो अपने जोन चढ़ा दो। आगती पागती भाई सेणों ने मिनखों ने हेलो कियो और मिनखों ने हेलो परो कर राजी खुशी है जको जोन चढ़ाई। अब राजा रे राजकुमारी रो ब्याव है तो डेरा जोनिये रे वास्ते हकरा ई दिरावे और अलग अलग कुटियां बणाई है। अन मों है जको ओ अंतर छिड़क दियो। रामू बींद राजा बणोड़ा मों बैठा, रामू नाक झाल बैठो। रामू नाक झाल बैठो तो बणजारे जान रामू रे कानों रे मों कह्यो, अरे रामू, नाक क्यों पकड़ियो भाई? के नाक क्यों पकड़ियो, मने तो कोई गंध आवे कादे री अठे। अरे ओ कादो कोनी तो, अरे ओ तो अंतर है भाई, अंतर। अंतर कदी थे जको, यानी जको सुगंध कदी लीनी कोनी। अब रामू रे कहूं एक भाग तो घणी साथ दे। अब बणजारे जको जान राजकुमारी रो हगपण करा दियो, यानी उणो भाग साथ दियो, पर मों अकल नी है जणो अंतर ही है जको गंदगी लागे। और पाड़े सोरियों आई बींद राजा निरखणे वास्ते, वो कह्यो बींद राजा कईं कहे, के इयों कहे ओ अंतर है जको बढ़िया क्वालिटी रो है, इण वास्ते इणी सुगंध बहुत ज्यादा है और हमें सुगंध हल्ली पड़े। ठीक है, कोई बात नहीं। अब राजा रे अठे तोरण बांधणो है तो हाथी रे माथे बैठन तोरण बांधणो पड़े। अन राजा हाथी मेल्यो और रामू ने बींद राजा बणोड़े ने बणजारे कह्यो, लो अब थाने माथे साड़ों। अब बणजारे देखियो फेरो दिरान बींदणी ने बहीर कर दो, उणने बाद में ही आपे जावों। अन राजा कनूं हकरो घोड़ो लेवों जको फटाक जाता रहे। अब हाथी रे माथे चढ़न तोरणा में लेन जावण ढूका न। अब उणने तो हाथी देखियोड़ो नी। अन रामू कह्यो, इतो मोटो पाडियो और इते मोटे पाडिये रे माथे मने बैठायो। अरे, इण पाडिये रे लारे ही पूंछ नो आगे ही पूंछ, यूं की करे? बणजारे कान में कह्यो, रामू हाको मत करो, पाडियो कोनी, ओ हाथी है, हाथी। अच्छा, हाथी वो कहे जको एड़ो वे, यूं के हां, हाथी एड़ो वे, क्यों मों अकल नी। अकल है जिकी निकल गई, भाग घणी साथ दे तो काम कईं आवे। जणो हमेशा हकरी चीज है जिकी उणने ऊंधी दिखे। अबे जको तोरण बंधायो है, ब्याव कियो, फेरा वगैरह दिरा दिया। एन सखियों है जको हेलो कियो, बींद राजा रे मेहंदी देवो ने बातों करो बींद राजा। रामू ने जको हेलो कियो उठे, चौक फेर उठे महलों रे मों तो कांस लागोड़ा। अब आपरे रामू रो फोटो है जको चौक फेर कांसों रे मों दिखे, बी फोटो हाथे दिए। रामू मन में विचार देखियो रे हैंग कोरा रामू ही रामू बैठा है, मैं हकीकत रामू की हो इणमें। एक रड़ ने जोवे, एक रड़ ने जोवे, रामू तो जो गण गेलो हो गयो। पे मैं दियो ही दीनी, पण रामू तो कालो हो गयो, कोरो आप हम जोवे मारो हकीकत रामू की हो, क्यों मो अकल नहीं है। वो कहे नी, कांस के महल में कुतिया बैठाई और वा कई समझे महलां में, और एक एक कांस में दोई दोई दिखे और भुस भुस गमायो जमारा ने, अकल नी है जणो। और रामू कह्यो, मारो माथो दुखे, मने बाहर लेन जाओ। और वे सखियों है जको बाहर लेन आई और रामू रे जान जीव रे मुने सोयो। अड़ने जको हीको विको सब हुई, रामू लेन रवाने होयो और बणजारे ने कह्यो, बैठा हूँ कठे? के थे यूं करो, आप होश मत करो, एक दो दिन अठे ही रेवो और जेड़े मैं जको पासो आऊं। ठीक है, बणजारो तो आपरे खर्चो वगैरह दे, एन थोरे के रामू रे वास्ते महल तैयारी करा, एन आपरे वो बणजारो तो रवानो होण ढूक्यो। रामू के बणजारे ने कह्यो, थे आज का मारे कने ठहर जाओ, काले थे थोरा अठूं जाजो। बणजारे देखियो, रामू कह दियो तो आज का बैठा हूँ। और अड़ने शाम रो हुई, राजकुमारी रामू ने देख ने मन रे मों विचार देखियो, ओ तो गेलो आदमी है। अरे वो तो मूर्ख आदमी है, मतो पड़े ज्यों बात करे। घणो आरो है जको ने हाथ, खेत रे मों धान वावे न हीरा मोती नीपजे तो कऊं होयो? हाथ दे तो होनो वे तो कऊं होयो? आदमी तो मूर्ख है, मो अकल तो कोनी, बात केणो करो। राजकुमारी ने री है जको इनो माथो काट दूं, मारे इने हाथे प्याव राखणो। राजकुमारी ले तलवार नाई उन्हें ज्यों ही मारण ढूकी, रामू हमें हाथ कियो के बा तलवार है जकी होने री होगी, क्यों भाग पूरो साथ है। राजकुमारी देखियो रे, है तो भाई कोई करामात। यूं होने री हो जावे तलवार जणो तो बहुत बड़ो गुणवान मिनख है, पण मो अकल नी। इण आदमी रे हाथे गोराई जिंद। सखियों ने कहे, इने महलों माथे ऊपर लो, महलों माथे ऊपर लो, एने ऊपर नीचे गुड़का दो, मार दो। सखियों ने बात हमजा दी, लेन ऊपर गया है। अन ओ तो आपरे जको, क्योंकि मो अकल ही कोनी, मूर्खतापूर्ण भरोसो कर लियो। सखियों हाथ पग बांध बे पटकण ढूकी इन जड़े भाग है जको दौड़ न अकल ने कह्यो, अकल, अकल, अब उण आदमी रे मोत हूँ बड़ी जणो हुई। क्योंकि उण आदमी रा पैकड़ बोल जाई, हमें उण आदमी ने मार दे। अकल भागिये ने कह्यो, थे कहता न मैं बड़ो हूँ, थे बड़ा हो तो उणरा प्राण बसाओ कन। धन तो दे दियो, पण केवटण हारू अकल तो सहीजे को सहीजे। हैं? मिनख हूँ बात करण हारू, व्यवहार राखण हारू अकल तो बुद्धि तो सहीजे को सहीजे। हैं? सीख शरीरों उपजे, दीनो लागे डोंब। अरे सीख तो शरीरों उपजे, दियोड़ा तो डोंब आवे। उण भाग्य कह्यो अकल ने कि थू बड़ी है और मैं छोटो हूँ, पण उण आदमी रा प्राण बसा। अकल झट देतड़ो आदमी रे मों वड़ी और आदमी झट देतड़ो राजकुमारी रे हामे जोन हस्या के बस मने मारण माथे उतर गया यो और मारो के वास्ते, हैं? राजकुमारी ने कह्यो, थे मने के वास्ते मारो? राजकुमारी देखियो, भाई मैं हूँ बात तो करी है, कई बात है, मैं हूँ तो बात करी ना, प्रेम हूँ और अच्छी तरह हूँ बात करी। राजकुमारी सखियों ने कह्यो, मारो मत भाई। अब है जको राजकुमारी अच्छी अच्छी बातों करी और राजकुमारी नशो हो गयो कि वो आदमी वाकई में गुणवान है। पर कह्यो रे इतनी चीज तो थी है जको मतो पड़े जो बात करता, के मतो पड़े जो बात कई करो, मारे अठे जको जॉन योन वगैरह मन तो कर दियो गंड गेलो, कोई बात समझ में नहीं आवे, मारो तो मुंह दम घुटे वटे। दन उगे न राजा आपरी राजकुमारी ने रामू रे हाथे भीर कर दी। और रामू है जको राजकुमारी ने लेन रवाना होया है। एन उण समय रे बणजारे ने कह्यो, बणजारा, आपने याद है कई कि मारे खेत रे मों हीरा मोतिया, अब कहूँ रामू रे अकल ठिकाणे आई, हीरा मोतिया थे 200 रुपये में पूरो खेत ले लियो। वे पूरा पूरा हीरा मोतिया जको पासा लाओ रा। हाँ, थाने देणा होया तो मूं मारे कनू देऊं, मारे जस इज्जत देऊं, जिता देऊं, पण हीरा मोती पूरा पूरा पासा लेना हो। उण हीरा मोतियों में एक ही मोती अगर लारे राख दियो, सोने राख दियो, तो मारो नाम रामू है, ध्यान राखजो। मारो नाम राम सिंह है, ध्यान राखजो। पछे कोई बसा नहीं सके। बणजारे देखियो रे, आ कई बात है, इने में तो अकल आई री, और वो तो आदमी हैंग हमजे। बणजारे के साथ थारा पूरा पूरा वे जो हीरा मोती पासा लेना, क्योंकि राजा रे उठे बणजारे आप ब्याव करायो, एन उठे हैंग राम सिंह, राम सिंह करे। बणजारे आप खुद ब्याव करा दियो, अब है जको उनी बात नहीं माने, तो बणजारे रे फिरणो बंद हो जावे। बणजारो सीधो ले घोड़ो ने गयो और जान कह्यो, ए बळद पासा वाळो, जठूं लायो उण जगह है जको है हीरा मोती पासा जमे करा। बणजारो अठनूं बाळद लेन पासो रवाना होयो। अन अठनूं रामसिंह ज्यूं ही गांव रे मों जाणो हो, उण समय रे मों कह्यो, भाई, हमार मोरत है कोनी, एक महीनो ठहरन पछे जाऊं। जेड़े वे महल महलायत हैंग तैयार करा दिया और तैयार करान रामसिंह है जदे आपरे घरे। रामसिंह है जको घरे जा अन सीधा उण हेठों रे अठे गया। और हेठों रे अठे जान कह्यो, हेठों, बे होने वाली ईंटों है जकी थे मने पासी दे दो। सेठों कह्यो, केड़ी ईंटों? हेठ जी, कहूं या गांव गया है, म्हारे खेत रे मों ईंटों ही जकी मैं लान थोने दीनी, क्योंकि घरे मेलण ने जगह कोई नी। और थे ईंटों रे हाटे जो कुंडा भरन बाजरी दीनी, बाजरी भली बेवड़ी लिया जो थोरी, ईंटों पासी दे दो। और धन सहीजे तो मैं म्हारी इच्छा हूं देऊं, इयों ईंटों है जो हजम करण को दूं नी। बा इयों बात करी, अड़ने बा राजकुमारी रे हाथे ब्याव कीनो रामसिंह, आ बात हुणी उड़ी, सेठ जी के सा थोने ईंटों पासी दे देऊं। वे होने री ईंटों सब है जको पूरी पासी दे दी। और आपरे इच्छा हूं वोने एक ईंट हेठों ने दे दी। जेड़े बणजारे लान वो धन दे दियो कि सा, ओ आपरो हैंग धन। बे हीरा मोती हैंग आपरो जणो लाटो परो लेन ऊपण ऊपण एक बूरो बणायो, बूरे रे मों बंद कर दिया और स्यार एक दूबा उण बणजारे ने दे दिया कि थूं थारे मेहनत करी है, ए थारे लेन जा। बणजारो आपरे लेन गयो परो और उणने रामसिंह है जको बड़ा महल महलायत बणाया, अन उण दिन है जको उण गांव रा पूरा ठाकुर बाज्या और बड़ी अच्छी तरह हूं राजपाट चलावे अन खाया पिया राज किया। दोस्तों, मिनख रे मों अकल निकल जावे नी तो हमो काम करे तो उण ऊंधो ही लागी, कोई हमो है जको भलाई तो उण ऊंधो लागी, एनी मों अकल नी वे जणो कई नी वे। और भाग भी हाथे होणो चाहिए और हाथे हाथे अकल भी होणी चाहिए। आप जणो माया भेळी करणी वे तो मूर्खतापूर्ण ही भेळी कर सको, पर उणने केवटणे वास्ते मों बुद्धि होणी बहुत जरूरी है। तो दोस्तों, आपने आ बात केड़ी लागी, आप आपरी राय कमेंट सेक्शन में जा और जरूर बता दीजो। तो दोस्तों, अगली बात आप किण प्रकार री हुणनी चाहो तो आप कमेंट करन जरूर बता।